घर भर के लोग कह दे इंतजार हो, कोसी के समान कोई लेहनी तैयार हो। हाँ, घर भर के लोग कह दे इंतजार हो, कोसी के समान कोई लेहनी तैयार हो। छठी मैया बनी के पहुनावा सगुनवा कर कबई है। छठी मैया बनी के पहुनवा सगुनवा कर कब आई है। फल फूल नारियल जहाज से ले आईनी, गैया के गोबरा से आंगन लिपाईनी। हाँ, फल फूल नारियल